त टूरी टूरा हो, तुहर मन के स्वागत है हमर लफाड़ू गेमिंग में। अउ आज हमन खेलत हन 4v4 custom room. Chhattisgarhi में बोले जाए तो चार झुनक, चार झुनक कस्टम कुरिया। जौहर हे रे। मतलब बहुत ज्यादा ओपी, समझत हो? एक ठन नाम तो बतला जी। तो हमर साइड है गुलशन, जेन एकदम कर्रा, बहुत ज्यादा एकदम नुबड़ा प्लेयर है। दिमाग मत खराब कर साले, नहीं तो भाग जा बे। अबे चल भाग जा बे। साले नहीं तो। ठीक है, अउ आयुष ओखर ले बड़े वाला, मतलब थोकुन कम नुबड़ा है, ओखर ले अच्छा खेल लेथे, समझ गए ना। अउ अंशु तो फिर एखर तो कोई जवाबे नहीं है, कब नुबड़ा जैसे खेल दे अउ कब प्रो बन जाए, कोई नहीं। बोले जाए तो एकदम डिफाल्टर प्लेयर। अउ टीएम छोरा है फेपेला, मैं नहीं जानो भाई कौन गांव के, अलकरहा कपड़ा पहिरे है। अउ सेक्सी बाबा। आज रात 10 बजे रात हो जाएगी। तुम्हारा सीधा हाथ सीधी तरफ है। चलो अब मैं चलता हूँ। तो चलो भाई, हमन कस्टम के अंदर मिलबो अभी। नहीं, पहली तो कस्टम स्टार्ट हो जाए, तभी तो अंदर में मिलबो ना। तो फिर चलो भाई। अउ हाँ यार, तुमन ला मैं अपन नाम बताए बर भुला गेव। ए मोर आईडी हरे आरसीजी साइविस, ठीक है। ए मोर स्क्वाड हरे, बहुत ज्यादा नुबड़ा है, बिक्कट कस्टम हारथन हमन। एक ठा जीत गे हन तेला डालत हूँ, त अहू पूरा रिकॉर्ड नहीं होय, देख लो कतका कर रिकॉर्ड होथे तेला। तो चलो भाई, चालू करो रे। ए टूरा हो, जल्दी करो, जल्दी करो रे भाई, गोबर बिने ल जाना। ये दे, स्टार्ट कर दी टूरा। अबे कैसे स्टार्ट होइस रे? ओती बर तो दुए झन रहिस ना, पता नहीं भाई। अब देखो, ओती बर के झिनक हे, हमर कोती चार झिनक हन हमन एकदम। ता सामने के टीम में है टीएम छोरा, आरजे आशीष, सेक्सी बाबा अउ जीतू यादव। अउ हमर टीम के तुमन ला त मालूम है, गुलशन, अंशु, आयुष अउ मैं साबिस, नुबरा स्क्वाड के नुबरा लीडर। तो हमन जाबो अब आघू कोती, अउ तुमन ला थोड़ा मैं ना एकदम समझत हो, गोल्लर वाले मूवमेंट दिखाहूँ, एकदम मेछराहूँ बछरू कस, काबर कि तुमन मोला थोड़ा प्रो समझ जहू एखर से। भले एक आध किल नहीं करूँ, पर मूवमेंट थोड़ा जरूरी है ना। तो चलो भाई हो, अब हमर गेम प्ले चालू करथन। त फिर देखो, आरजे आशीष एती बर है, टीएम छोरा, अउ ये आयुष जाथे आगू आगू, गुलशन आथे पाछू पाछू, अउ मैं मारे अउ नहीं परिस, ग्लू वॉल लगा। अउ फिर जाहूँ तो भाई कमेंट्री में थोड़ा एती तेती होही तो संभाल लू, देख लू ना भाई, देख लू तुम्हरे भाई। तो फिर ये दे बाड़ी, दे बाड़ी मारे हन। अउ ये आथे एक झन अउ बंदा, अउ यहू ल दे हन दे बाड़ी, दे बाड़ी। अउ ये देख, नेट के कारण मैं अंदर चल देंव। अउ फिर देख लो भाई, अभी मन दू दू झन मिल के मारथे, त अइसना नहीं चला भाई, रोंठैया चलत हे ते गेम मा, रोंठैया लेथे हम। अरे बैक कर दो रे भाई, दू दू झन मिल के मारत ही मन ह। अउ ये आयुष, ये दू मुटका मारे हे फुल जोर जोर से। अउ ये गुलशन यहाँ देती बल्ले तो रे भैया, रैपिड फायर मार दे रे पूरा रे, नॉक कर दे हे एती बल्ले। पीछू कोती ले का गन धरे रिस करिया कलर के, नहीं जानो भाई, ढोड़ुआ कस दिखत रहिस हे। लेकिन आहा दे, आहा दे, आहा दे, ग्लू वॉल के पार आ गए दादा। अबे रोंठैया लेथे रे, बैक कर रे, नहीं खेलना रे भैया। अउ हमर सेक्सी बाबा ल मैं एकदम संस्कारी समझत रहे हूँ, लेकिन ये रोंठैया लेके हमर अंशु भाई ल पेल दे ग्लू वॉल के पार आके। अउ ये हमर आयुष भाई अकेला बाँचे, हमन दू झन बाँचे, लेकिन नहीं, एखर प्लेयर एक झन ला लुढ़का दे हे मुटका, एक के मुटका में लुढ़का दे हे। अउ ये दे सेक्सी बाबा एती बर मेडीकिट मारत हे, अउ यहाँ पे आयुष बहुत जोशे जोश में जात हे। अरे दादा रे, मार देबे का रे आयुष? बिल्कुल 100%। देख भाई, चूकना नहीं चाहिए, माँ कसम। देखो रे भाई का होथे। अउ आयुष फुल दे बॉडी, दे बॉडी, दे बॉडी, अउ आ दे सेक्सी बाबा ग्लू वॉल। अउ आयुष ये दादा, आयुष ला देखा था, ये देखा था बेंदरा कस कैसे हाँसत, खिस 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 खिस। अब बहुत ओपी आयुष। पहला राउंड हमर हाथ में आ चुके हे। त गाइस, कैसे लगिस बताओ। अउ देखो भाई, सब्सक्राइब करना त बनथे, देखो, ठीक है। अइसने वीडियो अउ आही, अउ मैं व्हाट्सएप ग्रुप के लिंक डिस्क्रिप्शन में दूहूँ, त जेन जेन ला कस्टम खेलना है 4v4, ओकर वीडियो भी डलही, तेन ग्रुप ज्वाइन करो। तो व्हाट्सएप लिंक के, मतलब का कथे रे, का बोल देबे मैं, हाँ, व्हाट्सएप ग्रुप के लिंक मैं ह डिस्क्रिप्शन में डालहूँ, तो ओती ले तुमन व्हाट्सएप ग्रुप में जुड़ो। ओकर बाद फुल अंधाधुन एकदम कस्टम, अंधा कस्टम है तेरा भाई के पास में। चल निकल। दोस्त भिखारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास। मालूम, तो बहुत कस्टम खेलबो अउ हमर छत्तीसगढ़ी भाषा में कमेंट्री करके डारबो। अउ हार जीत के बात नहीं है एमा, ठीक है, हार जीत वाला कोई ऐसे नहीं रहे। बस प्यार मोहब्बत से खेलना है और मजाक से वीडियो बना के डालना है, ठीक है। और एती देव बाड़ी, देव बाड़ी एकदम भसड़ गेम प्ले होत हे, ये दादा रे। अरे, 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 बाँच गयो रे, बाँच गयो रे। और ये दे, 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 देख, मैं घुस के लपेट देंव एला। ये टूरी वाले कैरेक्टर मैं ही हरँव, और ये देख, पूरा गचका डरे हँव ही अंदर में घुस के। और मेडिकिट मारे चला, चारों कोती सब झन एकदम गंदा, मतलब गंदा वाले कोरोना वायरस फैल गे रिहिस, सब झन एकदम डैमेज हो गे। और ये दादा रे, कोन नॉक हो गे रे? उखर पार के का रे? वहाँ दे हमर प्लेयर मन आतंक फैला दे हे एकदम, उखर स्क्वाड के बीच में एकदम घुस घुस के मारत हे। और खतम, महूँ मार देंव एक झन, दू झन ला मार देंव। वाह, अब थोड़ा गोल्लर में बछरू मन कस मेछरा देथन, थोड़ा मूवमेंट दिखा देथन मारे के बाद, तो थोड़ा भय लगथे कि क्या ही मूवमेंट मारत, बहुत स्पीड से खेलथे ई मन कहिके। तुहू मन करत हो, मोला मालूम है, तो महूँ कर देंव भाई। टाइम पास मत कर। अब एती अब हमन आ गे हन कौन सा राउंड, दू राउंड जीत गे हन हे दादा, जीरो अंडा में ओमन, अरे अंडा खवा दे पूरा ओमन ला हमर प्लेयर मन ह। अउ एको झन के किल नहीं है शायद तक, हो है किल अब एती ल तो पता नहीं चले, काबर कि अब एक्सपेक्ट करने वाला भी लोकल एक्सपेक्टर है ना। अगले बार एकदम खतरनाक वाला एक्सपेक्ट करइया ला हूँ, रेड रेड दिखाही तुमन ला मालूम। तो चलो भाई, अब एती जात हे सेक्सी बाबा डेजर्ट ईगल धर के, अउ हमर टीम के मन घलो बढ़त धीरे धीरे एकदम ग्लू वॉल लगा लगा के। ग्लू वॉल लगाए ल तो आ नहीं, बस दौड़ दौड़ के लगाना रहिथे। अउ ये दे सेक्सी बाबा ल कोन एती बर ले धंसा दे हे, बेचारा एकदम घोरी बन गे हे एती बर। कोन घोड़ा हे ते ओला एक के घम नचा दिस। और ये दे ए अंशु के दो गोली दो नल्ला हो, अंशु ल पाछू कोती ल परे हे। बेचारा का करे अब, बुढ़वा बइला कस न होगे, बैठ गे हुई तीर। अउ ये देख झन ल महूँ लपेट दे हूँ। ये अंशु कई, अरे गुलशन कैसे करथस बे? अउ एक झन एती आ रही दू नल्ला ग्लू वॉल लगा लिस, बहुत ज़्यादा अच्छा खेलत मतलब बंदा हा आरजे आशीष। हरा हरा कलर के ग्लू वॉल लगाथे इमन रे भैया, हमर मन तीर तो नहीं है। अउ ये दे ला कोन ला लपेट दे हूँ मैं हा, पता नहीं। तो देखो रे टूरा हो, इमोट दिखाना है तो प्यार से इमोट दिखाओ, प्यार मोहब्बत से। ये नहीं कि भाई इमोट बाजी कर ले फिर ग्रुप में आके तोरे मैया तोरे दैया इमोट कैसे दिखैया, ये वाला सिस्टम नहीं होना चाहिए। गाली गलौज ग्रुप में जाके बकिक बाका एकदम कुकुर माकर कस, ये मजा नहीं आए, ठीक है। तो इमोट दिखाना प्यार मोहब्बत से, पहले से बात कर लो। और ट्रैक्टर गे हे धान मिसे ला भी तिल्ले, काबर कि बहुत झन के लुवा गे हमर गाँव में। तुहर मन के गाँव में कैसे धान वान कैसे है, एकदम कमेंट में बता दुहू, लिख दुहू कि भाई धान लुवा गे हे, एकदम थ्रेसर में मिसा गे हे कहिके। तो चलो भाई, हमन एकदम 3-0 मार दे हन अभी तक ले, मन अंडा एम हवे। अउ उखर कोती आरजे आशीष अउ सेक्सी बाबा, बाबा जी, सेक्सी बाबा, अउ गया ये समाधि में चले गए सेक्सी बाबा। ऑफलाइन टाइप दिखत हे तो। अउ ये आगे तैसे लागत हे यूएसपी धर के वहा दे, अउ फेर अटक गे। गए सेक्सी बाबा, सब मोह माया है कि दे हे। तो चलो भाई, अब इतनी बार आए, वहा दे गुलशन ओखर मुंडी मुंडी ल मार दे, पूरा बाल वाल उड़ा दे, टकला कर दे ओला रेड रेड मार के। अउ गुलशन एकदम करिया ग्लू वॉल लगा के, अउ यहाँ दे मैं ऑफलाइन बाबा ल मार देव। अउ एती बर आयुष MP40 धर के एकदम भटकत शिकारी की तरह, और यहाँ दे फेर गुलशन दू नल्ला धर के आगे बढ़ाते। अउ ये आयुष कोन नॉक करे हे ला, मैं फेर मोहब्बत से इमोट दिखाना, प्यार मोहब्बत से, ठीक है, क्योंकि हमारे पहले से बात हो चुके है कि भाई ऐसा सब चीज़ चलेगा, इमोट बाजी ज़्यादा कुछ ऐसे बता दे, हार जीत के बातें नहीं, सिर्फ मज़े के लिए गेम खेलना है, और गेम मज़े के लिए खेलना चाहिए, ठीक है। हाँ, टूर्नामेंट्स की बात अलग है, उसमें सीरियसली तुम लोग खेल सकते हो बीरो, लेकिन ऐसा गेम होता है ना भाई क्लैश स्क्वाड, तो उसको प्यार मोहब्बत से खेलिए करो, और गाली गलौज वाली सिस्टम नहीं रहनी भाई। गेम है यार, उसमें तुम यार एक से एक गाली चलती है, फिर तेरी बहन तेरी माँ के, तो ये सिस्टम वाला मेरे को अच्छा नहीं लगता। तो भाई अब ये हो गई, कहाँ से हिंदी कमेंट्री घुस गए, हाँ तो मैं पहली बार करत हूँ भाई छत्तीसगढ़ी कमेंट्री, मैं हिंदी कमेंट्री करत रहे हूँ, तेकर से तो कुछ कमेंट्री में कमी लगी तो बता दूँ, मैं ओला एकदम प्लास्टर करके एकदम मतलब मकान बना के फिर पेश करूँ तुम्हार बार अगले वीडियो में तुम्हार बर, ठीक है। तब बता दो कि कमेंट्री कैसे लगत हे। अउ हमन चार घाव जीत गेन, चार घाव ले चारक झिनक होके चारक घाव जीत गेन। बताओ भाई, अलकरहा मूवमेंट मारथे हमर प्लेयर मन ह, बस ठीक है, देखाए बर, जैसे कि मैं अभी करत हूँ। अउ हमन पहिली बता, हमन अलकरहा नुबड़ा हन, अउ एखर ले पहिली दू तीन चार कस्टम ला हार गे हन, अउ ये जीते हन तेला डालत हूँ मैं ह। प्रो नहीं हन भैया। अउ एखर बाद दू ठा कस्टम अभी अउ हारबो, मोला मालूम है। क्योंकि अचानक भयानक जीत जाथन यार, तेला डाल देथंव, वैसे बात नहीं है। तुमन ग्रुप के लिंक देव डिस्क्रिप्शन में, हम जुड़ जहू, हमन हारबो तेनो ल डाले करबो, ऐसे बात नहीं है। लेकिन फिलहाल ले स्टार्टिंग करके मैं जीते वाला डाले हूँ, ठीक है। वो पूरा रिकॉर्डिंगे नहीं होए हे, काबर कि कोनो काल के तो एक ठा मोबाइल मिले रहिस मोर भाई के, तो मैं अंधाधुन में एकदम धरा रपटा एकदम रिकॉर्ड करे हूँ रे भैया। तो रिकॉर्डिंग में कुछ प्रॉब्लम होही तो बता दे रहे हो। अब ये देखो, ये चार राउंड है, पांचे राउंड के रिकॉर्ड होए शायद तक। तो वीडियो अच्छा लगे होय तो बता दो यार कमेंट में, ऐसने वीडियो बना दूँ मैं, हाँ, ऐसे बात नहीं है। और लाइक सब्सक्राइब कर दे रहो भाई, साते झन सब्सक्राइबर है ये चैनल में, तो लफाड़ू गेमिंग नाम है। और ग्रुप में बिल्कुल जुड़ दू व्हाट्सएप के, ओमा फिर अपन मन फुल जे झन चार चार झन वाले कस्टम खेलो, तुमन चारक झन धर के आहू टूरा मन ला, और महू चारक झन, फिर वीडियो बना बना के डालबो अंधाधुन। ठीक है गाइज, और जेन ला गिल्ड में जुड़ना रही वो बता दो भाई, हमर गिल्ड में एकदम अंधाधुन, मतलब कोई बंदा है नहीं भाई, शमशान घाट बन गए। एक समय में रही साले ला मछरी बाजार लगे रहा हमर गिल्ड में आए बर बंदा मन के। अभी सब ये मोर संग में तेने मन मोर गिल्ड में नहीं है, तब मैं का बोला भाई। अंशु गुलशन, अंशु गुलशन, आयुष मन कोनो नहीं है मोर गिल्ड में। तो भाई जेन गिल्ड में आना रही वो बता दो, बिल्कुल फ्री एंट्री, एकदम स्वागत के साथ लाए जाए तुमन ला ट्रैक्टर उक्टर में बैठा के, ठीक है। तो गिल्ड में आए बर एकदम तैयार रहो भाई, बिल्कुल आओ यार। मोर केहे पूरा नहीं हो यार, 1800 यार, बड़ा दुख लगा। 4 हफ्ता नहीं मिलिस कस्टम, मतलब 40 कस्टम के नुकसान। त टूरी टूरा हो, हमन मिलथन नेक्स्ट वाले वीडियो में, और इसने हंसत खेलत रहो फ्री फायर ला। अउ मिलथन त नेक्स्ट वाले वीडियो में, और लाइक सब्सक्राइब कर दू, और फैला दू अपन दोस्त मन संग व्हाट्सएप में।